पापोर मोणे मात्याक पुरपोणे वडिलांची ओपार ताणी मारल्याक कोरी सोर जाता आतांच्या तेंपार दीस बदलता तशी मनशाची चिंतना जायत वेता मुदार नवे कायदे काडटा ते बरयलेले ना क्रिस्ती धर्मा बुकार कांतारये म्हणटा नको बोरे लागोत पळोवन ते माल दुसरो कोत्ता म्हूण आपुणूय कोत्ता अशें घडटा आयज काल जावन गेल्या आमच्या क्रिस्तांवांची चाल सोबे माझार कांतार म्हणटा रुपून काडीन आसा जावन गेल्या आमच्या क्रिस्तांवांची चाल सगळ्यांक सांगणे मोचे रूप पळोवन काडीन आसा धर्माची आती राकोत बायबलांनी वेदी थोडे गांठ आमच्या धर्माच्यो वस्तू जावन आसा ती आदी लोक मिसाक वचो रोजाराचे कोत धरून आपल्या मुठीन आतां भुरगीं मिसाक वयता कोत नाका पूण मोबायल जावो आदी उशापोनाक देवाचो फोटो दवरी पूण आतां मोबायल लिपयता रातचो मोदयांनीर न्हवरो व्हंकलेक फोन करून आख्खी रात उलयता रातचो मोणाचो फोन काय म्हूण माय तूं वेगता पळयता तूं म्हणटा कोण न्हू गे माय ती आयडिया सोदायता रातचो कोणाचो फोन काय म्हूण माय तूं वेगता पळयता तूं म्हणटा कोण न्हू गे माय तो व्हडा फोन सोदायता मोन्नाच्या मिसाक गेलो लोंदू बोगली गोळ्ळा तें पळोवन मेलेल्याची फामील मिसातूच लोकांक धाडी रेगीस दिवन थोडी रेगीस ते घेवन गेली वेताळां गेली रस्त्यार उडोवन ताचे बोलतेक मोबायल वाटलेले तोर घरा व्हरपाची सांबाळून अशें कोत्तेल्यांक सांगता माय पायचे फोटो रस्त्यार उडोवन दाखोवया फोटो ते फामिलीक मेवतोच कितें भोगतेलें तें पळोवया वस्तू वांटपाच्यो चाली काडून उडोवया कोटा तो त्या दुडवांनी त्या मेलेल्याक मिसां दिया ह्यो वस्तू वांटपाच्यो चाली काडून उडोवया कोटा तो त्या दुडवांनी त्या मेलेल्याक मिसां दिया कोटा तो त्या दुडवांनी त्या मेलेल्याक मिसां दिया कोटा तो त्या दुडवांनी त्या